जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग मनीरज। अउ अभी खबर के बारे में बात करबो कांकेर क्षेत्र के, जिहां किसान मन ला खातू के समस्या होवत हे। बता दन के छत्तीसगढ़ म जइसे ही खेती किसानी के काम शुरू होइस हे, वइसने अब किसान मन ला खातू के समस्या आवत हे। खेत म खातू डारे बर खातू मिल नइ पावत हे किसान मन ला, जेकर नाम से कांकेर क्षेत्र के किसान मन ह दुधावा केंद्र के घेराव करे हे। बता दन के मानसून लगत ही छत्तीसगढ़ के किसान मन खेती किसानी शुरू कर देथे। अउ ये जो समस्या हे, वो ह लगातार हर साल देखे बर मिलथे। यही कड़ी म फेर अब कांकेर के किसान मन ला खातू बर चिंता हो गए हे। सरकार लाख दावा करथे किसान मन ला खातू पहुंचाए के, लेकिन ये जो वादा हे, वह खोखला साबित होवत नजर आवत हे। ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर कांकेर ले टोकेश्वर साहू जुड़त हे। टोकेश्वर जी, कोन गांव के किसान मन ह, कोन तरह ले मन ला खातू के समस्या आवत हे, का कुछ जानकारी हे आप मन के पास? ये जो मामले हे, वो हा कांकेर के दुधावा के, वहाँ जो है किसान मन ला लेके काफी सब के गांव के जो किसान मन हवे, सैकड़ों किसान मन आज इकट्ठा होके गांव में लेम्स के घेराव करे हे, ओमन काफी आए हे खाद करने किसान मन ला तेकर कारण। और मैं बताना चाहूँ, जो हमर कांकेर जो क्षेत्र हे और खासकर हमर कांकेर क्षेत्र जो दुधावा, नरहरपुर ब्लॉक दुधावा क्षेत्र हे, वहाँ जो है किसान मन ह आधारित पूरा वहाँ के लोगन मन हवे, वहाँ ज्यादातर किसान लोगन मन हे, तो वहाँ अभी जो बुआई करे हे और बाद में खाद के बहुत ही ज्यादा आवश्यकता पड़थे, तो किसान मन ला जो है पर्याप्त मात्रा में खाद नहीं मिल, तो कि ओमन काफी गुस्सा के कारण मा आज के करे। जी। टोकेश्वर जी, का कुछ कहना हे वो केंद्र के अधिकारी मन के खातू ला लेके? जी, बताना चाहूँ, अधिकारी मन से अभी तो हमर को बात नहीं होय, पर कुछ दिन पहले अधिकारी मन ह जो है खाद ला लेके कलेक्ट्रेट से बयान आया से कि खाद के जो ही सभी लेम्स में जो पर्याप्त मात्रा है वो लोग, किसान मन ला दिए जाही। जी। जी, टोकेश्वर जी, ये खबर म नजर रखे रहिहा, अउ कुछ अपडेट लेना रही त आप मन से फिर जुड़बो। तब तक बर धन्यवाद। तो लगातार छत्तीसगढ़ म किसान मन ला कई प्रकार के समस्या आवत हे, अउ अब जैसे ही फसल शुरू होए हे, तो खातू के समस्या आत हे, ये सबसे बड़े समस्या। अब देखे वाला बात होही कि समस्या के समाधान आखिर कब तक हो पाही। बेरा छोटकुन ब्रेक लेके, देखत रहा न्यूज़ 36।